बेमेतरा म कांग्रेस के जिला इकाई डाहर ले सड़क दुर्घटना ला रोके बर आवारा मवेशी मन ला सड़क ले हटाए के करे गिस मांग। एसडीएम ला दीन हवे ज्ञापन। कांग्रेस के प्रदेश व्यापी ब्लॉक स्तर पर करे जाने वाला गौ सत्याग्रह के असर बेमेतरा जिला में भी देखे बर मिलिस हे। यहाँ कांग्रेसी कार्यकर्ता मन जिला मुख्यालय के घड़ी चौक में घुमंतू मवेशी मन के सड़क में घूमे के विरोध में प्रदर्शन करिन और बेमेतरा के एसडीएम कार्यालय में पहुंच के राज्यपाल के नाम ज्ञापन सौंपिन। कांग्रेस कार्यकर्ता मन के कहना रहिस हे कि हाई कोर्ट डहार ले भी यह आदेश जारी करे गए हे कि सड़क दुर्घटना ला रोके बर घुमंतू पशु मन ला एक इकट्ठा करके कांजी हाउस में रखना हे, जेकर से सड़क दुर्घटना ला रोके जा सके। यही संबंध में ज्ञापन में मांग करे गए हे कि शहर में जहां कहीं भी घुमंतू आवारा पशु मन दिखें, ओला तत्काल इकट्ठा करके कांजी हाउस में रखे जाए, वहां ओमन के चारा पानी की व्यवस्था भी करे जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतरंगा न्यूज़।